बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स। अॼु जे लेक्चर में असां आइसोटोप्स जे बारे में पढ़ंदासीं, जेको हिकिड़ो इम्पॉर्टेंट टॉपिक आहे साइंस जो, बेसिक साइंस में। ऐं आइसोटोप्स ऐं डिफरेंट आइसोटोप्स जेके हाइड्रोजन जा आहिनि या ॿियनि जे एटम्स जा, जीअं यूरेनियम, कार्बन, क्लोरीन, इन्हनि जा आइसोटोप्स जे बारे में पढ़ंदासीं, हुननि जो इस्तेमालु बि पढ़ंदासीं। सभ खां पहिरियां त आइसोटोप हूंदो छा आहे? आइसोटोप्स एटम्स हूंदा आहिनि साॻी कंहिं बि एलिमेंट जा, ऐं उन्हनि जो एटॉमिक नंबर सेम हूंदो आहे, पर जेको उन्हनि जो मेस नंबर आहे उहो डिफरेंट हूंदो आहे। त आइसोटोप जी डेफिनेशन ईअं थींदी त ही उहे एटम हूंदा आहिनि, कंहिं बि एलिमेंट जा उहे एटम हूंदा आहिनि जंहिंजा जेको एटॉमिक नंबर आहे उहो सेम हूंदो आहे, उनजो जेको ज़ेड आहे उहो सेम हूंदो, पर उनजो जेको मेस नंबर आहे यानी कि ए, उहो डिफरेंट हूंदो। सो अगरि को बि एटम असां खणूं, उनजो मेस नंबर जेकॾहिं असां मिसाल वठूं त उनजो मेस नंबर जेको आहे उहो 1 आहे, ऐं उनजो जेको एटॉमिक नंबर आहे जीअं हाइड्रोजन जो 1 आहे, त इहो हिकिड़ो एटम थियो ऐं इहो हिकिड़ो आइसोटोप थियो हुनजो। पर जेकॾहिं वरी ॿियो हुजे हिकिड़ो एटम जंहिंजो मेस नंबर 2 हुजे पर एटॉमिक नंबर साॻियो हुजे, त हाणे इहो ॿियो हिकिड़ो आइसोटोप ठही वियो एटम जो, या ॿियो हिकिड़ो आइसोटोप थी वियो। जीअं हाइड्रोजन जा 3 आइसोटोप्स हूंदा आहिनि, प्रोटियम, ड्यूट्रियम ऐं ट्राइटियम। इन्हनि में तव्हां ॾिसी सघो था त मेस नंबर जेको उहो डिफरेंट आहे, ऐं एटॉमिक नंबर टिनी आइसोटोप्स जो हिकिड़ो ई आहे, 1। एटॉमिक नंबर 1 ऐं मेस नंबर 1, 2 एंड 3, यानी कि मेस नंबर डिफरेंट हूंदो ऐं एटॉमिक नंबर सेम हूंदो। जीअं मां तव्हांखे ॿुधायो त आइसोटोप्स जेके आहिनि उहे हिकिड़ी एलिमेंट जा एटम हूंदा आहिनि। एटम जी जेका आइडेंटिफिकेशन आहे, कंहिं बि एलिमेंट जी आइडेंटिफिकेशन हुनजी एटॉमिक नंबर मां थींदी आहे। एटॉमिक नंबर जेको आहे हुनजो सेम हूंदो, बाक़ी डिफरेंस हुनजो हूंदो मेस नंबर में। पहिरियों दफ़ो एग्ज़िस्टेंस जेका आहे त आइसोटोप्स बि हूंदा आहिनि एलिमेंट जा, या कंहिं एलिमेंट जा हिक खां वधीक जेके आहिनि 2 रूप थी सघनि था। इहो पहिरियों दफ़ो जे थॉम्सन ॿुधायो हुयो, उन डिस्कवर कयो हुयो। आइसोटोप्स खे असां 2 रूप बि चवंदा आहियूं, यानी कि हमज़ाद, त जुड़वा भाइर बि चई सघूं था। हिकिड़ो ई एलिमेंट आहे, पर हुनजे मुख़्तलिफ़ एटम्स आहिनि जेके सिर्फ़ु मेस नंबर हुनजो डिफरेंस आहे। पहिरियों आइसोटोप हाइड्रोजन जो आहे प्रोटियम। हाणे प्रोटियम में हिकिड़ो प्रोटॉन हूंदो आहे ऐं 1 न्यूट्रॉन हूंदो आहे, ऐं प्रोटियम खे असां ऑर्डिनरी हाइड्रोजन बि चवंदा आहियूं, छाकाणि त जेका हाइड्रोजन आहे, आम जेके असां हाइड्रोजन चऊं था, उहा 99.98% प्रोटियम हूंदी आहे। जेका बि असांजी काइनात में हाइड्रोजन मिले थी, उहा 99.98% कहिड़े फॉर्म में मिलंदी आहे? प्रोटियम में। कहिड़े आइसोटोप में मिलंदी? त चवंदासीं प्रोटियम में मिलंदी आहे। ऐं उनखां पोइ आहे ड्यूट्रियम। ड्यूट्रियम में प्रोटॉन हिकु ई हूंदो आहे, छाकाणि त आइसोटोप में प्रोटॉन जो तइदाद बि साॻियो हूंदो आहे, पर उन में न्यूट्रॉन हिकु हूंदो। जीअं असां प्रोटियम में पढ़ियोसीं त को बि न्यूट्रॉन कोन्हे, त हिन में 1 न्यूट्रॉन। ऐं इहो यादि करण जी ॻाल्हि आहे त हाइड्रोजन वाहिद एलिमेंट आहे जंहिंमें को बि न्यूट्रॉन कोन्हे। सो हाइड्रोजन में न्यूट्रॉन 0 ऐं प्रोटॉन हिकिड़ो हूंदो आहे। त प्रोटियम में बि प्रोटॉन हिकिड़ो ऐं न्यूट्रॉन 0 हूंदो। ड्यूट्रियम में प्रोटॉन हिकिड़ो ऐं न्यूट्रॉन बि हिकिड़ो ई हूंदो। ड्यूट्रियम खे असां हेवी हाइड्रोजन बि चवंदा आहियूं, जेको हिकिड़ो मिसनॉमर आहे। हिनखे हेवी हाइड्रोजन नालो न करे पियो हुयो, छाकाणि त प्रोटियम खां बाद में ही डिस्कवर थियो हुयो, पर उन वक़्त ताईं ट्राइटियम डिस्कवर न थियो हुयो, त पोइ हिनखे हेवी हाइड्रोजन चयो वेंदो हुयो। उनखां पोइ ट्राइटियम जॾहिं डिस्कवर थियो, त पोइ इहा दरियाफ़त थियो त ट्राइटियम हिन खां वधीक हेवी आहे, ऐं इहो हेवी हाइड्रोजन हिन जो मिसनॉमर आहे। ऐं इन खां पोइ आहे ट्राइटियम। ट्राइटियम में प्रोटॉन हिकु ई हूंदो आहे, जीअं ॿियनि आइसोटोप्स में, पर न्यूट्रॉन 2 हूंदा अथसि उनजे न्यूक्लियस में। ऐं इहो रेडियो एक्टिव आइसोटोप आहे हाइड्रोजन जो। MCQs बि ईंदो आहे त विच इज़ रेडियो एक्टिव आइसोटोप ऑफ हाइड्रोजन, सो जवाब थींदो ट्राइटियम। हाणे इन आइसोटोप्स जे असां जेकॾहिं डायग्राम ठाहियूं वधीक बहितर सम्झण जे लाइ, त आसानी थींदी। त आइसोटोप्स में हाणे उनजो न्यूक्लियस जेको हूंदो आहे, उन में प्रोटॉन्स जो तइदाद सेम हूंदो, यानी कि हाइड्रोजन जो जेको प्रोटियम आहे उन में प्रोटॉन आहे 1, ऐं उनजो जेको न्यूट्रॉन्स जो तइदाद आहे उहो आहे 0 प्रोटियम में, ऐं इहो थींदो प्रोटियम। ड्यूट्रियम में प्रोटॉन्स जो तइदाद साॻियो ई 1 आहे, प्रोटॉन्स जो तइदाद साॻियो हूंदो आहे, ऐं न्यूट्रॉन्स जो तइदाद 1, 1। तंहिंजे करे ड्यूट्रियम जो मेस थींदो 2, प्रोटियम जो मेस 1 ऐं ड्यूट्रियम जो मेस 2। प्रोटॉन ॿिन्ही में साॻिया आहिनि, तंहिंजे करे ॿिन्ही जो एटॉमिक नंबर 1 थींदो। ट्राइटियम में प्रोटॉन्स जो तइदाद वरी बि साॻे तरीक़े सां 1 ई थींदो, प्रोटॉन्स जो तइदाद साॻियो हूंदो आहे, ऐं न्यूट्रॉन्स ट्राइटियम में हूंदा 2। तंहिंजे करे मेस जेको थींदो ट्राइटियम जो T, उहो थींदो 3,
बाक़ी एटॉमिक नंबर उन जो सेम हूंदो हिकु। इन तरीक़े सां हाइड्रोजन जा आइसोटोप्स खे असां सम्झी सघूं था। उन खां पोइ ऑक्सीजन जा आइसोटोप्स बि आहिनि ऐं उन्हनि जा ऑक्सीजन जा 3 आइसोटोप्स आहिनि, ऑक्सीजन 16, ऑक्सीजन 17 एंड ऑक्सीजन 18। जीअं हाइड्रोजन जा नाला आहिनि, आइसोटोप्स जा नाला आहिनि प्रोटियम, ड्यूट्रियम ऐं ट्राइटियम, त ऑक्सीजन जा आइसोटोप्स जा नेम्स न हूंदा आहिनि, जस्ट ईअं ई पढ़बा, ऑक्सीजन 16, ऑक्सीजन 17 एंड ऑक्सीजन 18। ऑक्सीजन 16 में 8 प्रोटॉन ऐं 8 न्यूट्रॉन हूंदा आहिनि, ऑक्सीजन 17 में 8 प्रोटॉन ऐं 9 न्यूट्रॉन हूंदा आहिनि, ऐं ऑक्सीजन 18 में 8 प्रोटॉन ऐं 10 न्यूट्रॉन हूंदा आहिनि। यानी कि न्यूट्रॉन्स जो तइदाद डिफरेंट अथनि, प्रोटॉन्स जो तइदाद साॻियो आहे। उन खां पोइ यूरेनियम जा 3 आइसोटोप्स हूंदा आहिनि, यूरेनियम 234, यूरेनियम 235 एंड 236। ऐं इन मां कहिड़ो आइसोटोप आहे जेको न्यूक्लियर फ्यूल तौरु इस्तेमालु थींदो, यानी कि एटम बम्स वग़ैरह में बि इस्तेमालु थींदो आहे, उहो थींदो यूरेनियम 235। त कहिड़ो आइसोटोप जेको एटम बम ठाहिण में बि इस्तेमालु थींदो, न्यूक्लियर रिएक्शंस में इस्तेमालु थींदो, यूरेनियम 235। कार्बन जा आइसोटोप्स बि 3 आहिनि, कार्बन 12, कार्बन 13 एंड कार्बन 14। कार्बन 12 जेको आहे इस्तेमालु थींदो आहे असांजी जेकी एज ऑफ फॉसिल्स फाइंड करण में बि इस्तेमालु थींदो आहे, मेस नंबर फाइंड करण में इस्तेमालु थींदो आहे, एटॉमिक मेस मालूम करण में। ऐं कार्बन 14 जेको आहे उहो एज ऑफ फॉसिल्स मालूम करण में इस्तेमालु थींदो आहे। कार्बन 14 इज़ यूज़ टू फाइंड एज ऑफ फॉसिल्स। फॉसिल्स जेके हूंदा आहिनि पिंड पाइण, उन जी केतिरी उमिरि आहे, जीअं असांखे ॿुधाईंदा आहिनि त 4000 साल पुराणो आहे, हीउ 3000 साल पुराणो आहे। इहा कीअं ख़बर पवंदी आहे? कार्बन 14 में असांखे हेल्प कंदो आहे, ऐं इनखे असां चवंदा आहियूं कार्बन डेटिंग। नाइट्रोजन 15 असांखे नाइट्रोजीनियस फर्टिलाइज़र जा इफेक्ट कहिड़ा कहिड़ा थियनि था प्लांट्स ते, उन्हनि जे बारे में असांखे ॿुधाईंदो आहे। जेके असां हथरधू भाण इस्तेमालु कंदा आहियूं, पोइ उनजो ॿूटनि ते कहिड़ो असरु पवे थो, उन असरनि जी स्टडीअ खे या उन्हनि जी इफेक्ट्स खे पढ़ण जे लाइ असांखे हेल्प कंदो आहे नाइट्रोजन 15 आइसोटोप। सोडियम 24 आइसोटोप आहे सोडियम जो, जेको ब्लड सर्कुलेशन खे स्टडी करण में हेल्प कंदो आहे। असांजो जेको रत जे दौरे जो सिरिश्तो आहे, उहो कहिड़े तरीक़े सां कमु करे पियो या उहो सही करे पियो कमु, त उनखे स्टडी करण जे लाइ सोडियम 24 इस्तेमालु कंदा आहियूं। फास्फोरस 32, इहो आइसोटोप ब्लड कैंसर ऐं बोन डिज़ीज़िस खे ट्रीट करण जे लाइ ऐं उन्हनि खे फाइंड करण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे। जेका ब्लड कैंसर थिए थी, उहा उनजी ट्रीटमेंट कीअं थींदी, उन जे लाइ फास्फोरस 32 इस्तेमालु कंदा आहियूं। क्रोमियम 51, इहो बि आइसोटोप आहे क्रोमियम जो, जेको रेड ब्लड सेल्स में उन्हनि जी जेका कहिड़ी डिफिशियंसी आहे या पेशेंट जिन में रत जी खोट हूंदी आहे, उनखे स्टडी करण जे लाइ बि इस्तेमालु थींदो आहे। कोबाल्ट 60 कैंसर जी ट्रीटमेंट जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, कैंसर जी बीमारी जे इलाज लाइ। आयोडीन 131 इस्तेमालु थींदो आहे ग्वाइटर, यानी कि असांजो जेको थायरॉइड ग्लैंड हूंदो आहे, जेको ॻिची में हूंदो आहे, उन में जेका आयोडीन जी खोट जे करे बीमारी थींदी आहे, उनखे असां ग्वाइटर चवंदा आहियूं। ऐं ग्वाइटर खे ट्रीट करण जे लाइ वरी आयोडीन 131 इस्तेमालु कबो आहे। सो इहो बि MCQs ईंदो आहे त थायरॉइड ग्लैंड जे लाइ कहिड़ो एलिमेंट इम्पॉर्टेंट आहे, चवंदासीं आयोडीन, ऐं उन जी खोट जे करे कहिड़ी बीमारी थींदी आहे, ग्वाइटर। गैलियम 67, गैलियम 67, इहो इस्तेमालु थींदो आहे जेके कैंसर सेल हूंदा आहिनि असांजे जिस्म में, जेकॾहिं हूंदा त उनखे ट्रेस करण जे लाइ, त उहे सेल आहिनि या न आहिनि, उन्हनि सेलनि खे ईअं सवली सिंधी में चऊं ॻोल्हण जे लाइ गैलियम 67 इस्तेमालु थींदो आहे। इहे आइसोटोप्स जा इस्तेमालु आहिनि जेके मुख़्तलिफ़ तरीक़नि सां इस्तेमालु करे सघूं था, ऐं मोस्ट ऑफ द आइसोटोप्स कैंसर जी ट्रीटमेंट जे लाइ था इस्तेमालु थियनि। कुझु MCQs आहिनि, उहे सॉल्व कयूं था। जीअं पहिरियों MCQs आहे, ग्वाइटर इज़ काज़्ड ड्यू टू डिफिशियंसी ऑफ, ग्वाइटर छा जी खोट जे करे थींदो आहे, आयोडीन। ऑप्शन C करेक्ट आहे। Which isotope is used to study circulation in our blood? त असां इहो हिन महिल MCQs या पॉइंट पढ़ी आहे, त कहिड़ो आइसोटोप आहे जेको असांजी रत जे दौरे जे सिरिश्ते खे मुतालियो करण जे लाइ इस्तेमालु थींदो आहे, त ऑप्शन C इज़ करेक्ट, सोडियम 24। नेक्स्ट क्वेश्चन आहे, आइसोटोप्स हैव सेम, आइसोटोप्स में सेम छा हूंदो आहे,
चवंदासीं आइसोटोप्स में सेम नंबर ऑफ प्रोटॉन्स हूंदा आहिनि ऐं नंबर ऑफ न्यूट्रॉन्स हुन में डिफरेंट हूंदा आहिनि. सो आइसोटोप्स हैव सेम नंबर ऑफ प्रोटॉन्स एंड डिफरेंट नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. विच आइसोटोप ऑफ हाइड्रोजन हैज़ वन न्यूट्रॉन. कहिड़े आइसोटोप में न्यूट्रॉन हिकिड़ो हूंदो आहे त इहो जवाबु थींदो बी, छाकाणि त प्रोटियम में न्यूट्रॉन कोन हूंदा आहिनि, ड्यूट्रियम में हिकिड़ो हूंदो आहे ऐं ट्राइट्रियम में ॿ हूंदा आहिनि. इहे पॉइंट्स यादि करणियूं आहिनि असांखे MCQs जे लाइ बि. mass of proton is almost equal to mass of neutron. प्रोटॉन जो मेस तक़रीबन न्यूट्रॉन जेतिरो ई हूंदो आहे ऐं प्रोटॉन इलेक्ट्रॉन खां 1836 दफ़ा ॻरो हूंदो आहे. इहा पॉइंट बि यादि करे छॾणी आहे त प्रोटॉन ॻरो आहे, पर केतिरा दफ़ा ॻरो आहे इलेक्ट्रॉन खां? 1836 दफ़ा. ऐं हुनजो मेस न्यूट्रॉन जे तक़रीबन बराबरि हूंदो आहे. Which of these isotopes is used to treat bone diseases? कहिड़ो आइसोटोप आहे जेको हॾनि जी बीमारियुनि खे इलाज करण लाइ इस्तेमालु थींदो आहे? उहो थींदो फास्फोरस 32. Which isotope of hydrogen is radioactive? कहिड़ो आइसोटोप आहे हाइड्रोजन जो जेको तापकारी आहे यानी कि रेडियो एक्टिव आहे? त उहो थींदो आहे जवाबु सी, ट्राइटियम. रेडियो एक्टिव हुनखे चवंदा आहियूं जेको तापकारी शुआ ख़ारिज करे, यानी कि अल्फा बीटा ऐं गामा शुआ ख़ारिज करे, उनखे असां रेडियो एक्टिव एलिमेंट चवंदा आहियूं. So this was our today's lecture about isotopes, and see you in the next lecture. Thank you very much.